राम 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 राम। राम राम। बोलो राम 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 राम। बोलो राम। सब गाओ हरि नाम संकीर्तन, सब भाव और प्रेम रे साथ में। हाँ, भज मन राम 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 राम। भज मन राम राम राम। रट मन राम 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 राम। रट मन बोलो राम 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 राम। राम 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 बोलो। म्हाने मीठो लागे राम राम, राम राम राम। प्यारो लागे राम राम राम। म्हाने मीठो लागे राम राम। प्यारो लागे राम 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 राम। म्हाने प्यारो लागे। बोलो राम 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 राम। राम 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 बोलो राम राम राम। बोलो राम जी महाराज की। बोलिए अनंत श्री दरियाव जी महाराज की। बोली श्री हरिरामदास जी महाराज की। श्री रामदास जी महाराज की। सब बोलो राम। अनंत आदि आचार्य जगत गुरु श्रीमद दरियाव जी महाराज, अनंत श्री रामदास जी महाराज रे पावन चरणों में बारंबार दंडवत प्रणाम। अपने मध्य में विराजमान पूज्य श्री वाणी जी महाराज रे चरणों में बारंबार दंडवत प्रणाम। अपने मध्य में विराजित महंत श्री रामस्वरूप दास जी महाराज, ज्यांरी पावन प्रेरणा सूं ये बहुत सुंदर आयोजन जो हो रह्यो है, आप श्री चरणों में बारंबार प्रणाम। आज अपनी सत्संग में पधारिया लांबा जाटान सूं पूज्य महंत लक्ष्मण दास जी महाराज रे चरणों में प्रणाम। श्री सुखदेव जी महाराज, वे श्री रामस्वरूप जी महाराज रे सुयोग्य शिष्य, बहुत ही सेवाभावी संत श्री कल्याणदास जी महाराज, आप श्री रे विशेष प्रयासों जो ये त्रिदिवसीय कार्यक्रम जो हो रह्यो है मादलिया रामद्वारा में, एक बार जोरदार ताली संतों रे वास्ते। बाल संत श्री पवनदास जी महाराज, मंचस्थ विराजमान सभी संतों रे चरणों में बारंबार प्रणाम। सत्संग सभा में विराजित सभी सत्संगी राम स्नेही बुजुर्गों, सज्जनों, भक्तिमयी माता और बहनों, बहुत ही सुंदर, काफी देर सूं जो सत्संग सुण रह्या हां और इस सत्संग में राम नाम री बड़ी भारी जो महिमा आई है। पूर्व में बाल संत रामदास जी महाराज री वाणी बोली, राम सुमिर रे प्राणिया, भूले मत भाई, सुमिरण बिन छूटे नहीं रे जम द्वारे जाई। संत ई बात माथे जो विशेष जोर दियो है, सब संत, सब संतों री वाणी में, कबीर साहब, दादू जी, दरियाव जी महाराज, रामदास जी महाराज, सुखराम जी महाराज, यही बात कही कि राम जी रे भजन बिन कल्याण नहीं है। भगवान रो जो भजन है, राम जी रो जो नाम है, यही उद्धार करने वालो है, यही कल्याण करने वालो है। धरण गगन बिच संत दास, नाम निसरणी एक। धरण गगन बिच संत दास, नाम निसरणी एक। रराम मारी टेक से चढ़ गया संत अनेक। रराम मारी टेक से चढ़ गया संत अनेक। सतगुरु जी महाराज की। धरण गगन बिच संत दास और नाम निसरणी एक। परमात्मा रे लोक में पहुंचने री निसरणी है, सीढ़ी है। जैसे आपां सीढ़ियों रे द्वारा छत माथे चढ़ जावां, एक एक डग भरते भरते, एक एक सीढ़ी, एक एक कदम भरते भरते छत माथे चढ़ जाया करां। सज्जनों, परमात्मा रे लोक में जावणे री ये राम नाम ही सीढ़ी है। सब बोलो राम। एक राम जी रो नाम लियो, अर्थात आप एक कदम भरियो हो परमात्मा री ओर। और संत दास जी महाराज लिखे, धरण गगन बिच संत दास, नाम निसरणी एक, रराम मारी टेक से चढ़ गया संत अनेक। भी परमात्मा री मंजिल, परमात्मा री धाम री यात्रा राम राम करते करते भूतकाल में और वर्तमान काल में और भविष्य काल में अनेकों संत ई सीढ़ी माथे चढ़िया, अनेकों जो यात्रा ज्यांरी प्रारंभ है और अनेक है जो परमात्मा री लोक री जो यात्रा करेला, तो ये निसरणी है हरि नाम, राम जी रो भजन, जो आपां ने करणो पड़ी। देखो संत काई करे सज्जनों, संतों री वाणी, ये वाणी जी महाराज है, चाहे संत महात्मा है, जो आपां ने रस्तो बताएगा, मार्ग बताएगा। ये संतों री वाणी काई है, एक तरह रो दिशा सूचक। अब तो मैप वेगा, पुरानी समय में बाहर री यात्रा करता जणा वो एक बड़ो चार्ट आतो जिमें पूरी वो रस्ता रो जो मानचित्र इतरे मंडियोड़ो वेतो, इधर रस्तो जाणो है, इधर रस्तो जाणो है, ये फलाणे गांव रस्तो जाए। सज्जनों, ये संतों री वाणी जो मार्ग बता रही है कि हे प्राणी, कल्याण करणो है, परमात्मा रे लोक में जाणो है। अभी तीन जो बात बताई, पूज्य लच्छीराम जी महाराज बहुत अच्छी बात कही कि भाई तीन बातां रो बोध होणो जरूरी है कि कठूं आया। कितनी अच्छी बात कही है कि कठूं आया तो आपां ने काई पतो भाई कठूं आया, नहीं मालूम। फिर भी संतों री वाणी में ये बतायो है कि जीव आयो कठूं है, ये आपां निर्णय निकाल सकां। संत निकालियो है निर्णय कि जीव आयो कठूं है। इत्ते आपां सब लोग बैठा हां, तो सब अलग अलग दिशा सूं आया हां, समझ गा? तो कई दफे सत्संग में चर्चा वे, महात्मा सुखराम जी महाराज लिखे, पांच जगह सूं जीव आवे है। कितनी जगह सूं? पांच जगह सूं। ध्यान देणो है, ये आपां ने ध्यान देणो कि आपां कठूं आया। एक जीव है जिको मानव सूं मानव बणियो, पहले भी मानव हो और आज भी मानव हो, पहले भी मानव और आज भी मानव है। कैसे पतो चले कि पहला भी मानव हो? तो वीरो सबसूं बड़ो ये चिन्ह है कि जिन्हें संतों री सत्संग बहुत अच्छी लगे, ध्यान देसो, जिन्हें सत्संग प्यारी लगे, वो हजार काम छोड़ और पहले कठे सुण ले कि भाई अठे संतों री सत्संग है, तो अपणा हजारों काम गौण कर और संतों री सत्संग में जायर बैठ जाए और शांतिपूर्वक, भावपूर्वक, प्रेमपूर्वक संतों री वाणी सुणी, भक्तों री चर्चा सुणी और राम भजन करी। तो ये निर्णय निकले है कि वो पहले भी मानव हो, आज भी मानव है और आगे या तो मानव और या फिर परमात्मा रो लोक। के तो मिलसी राम जी रे, नी मिनखां तन री त्यारी। मोटा घरां जनमसी, घणा जोड़सी हाथ। सगरामदास संसार में, माला है मोटी बात। तो पहले प्रश्न रो उत्तर तो मिल ही गो कि भाई मानव जिमें ये लक्षण है, जिमें मानवता रा लक्षण है। एक जो जीव है वो देवता हो और आज मानव बण्यो है, बीरा कांई लक्षण है? देवता हो और आज मानव बण्यो है तो बी में दैवीय गुण रही। जैसे बी में ये लक्षण रही कि वो सबऊं अच्छो बर्ताव करी, देवी देवता री पूजा करी, साफ शुद्धता रो बड़ो ध्यान रखी। कोई केवे कि भाई वो आदमी नहीं हो तो देवता है। देवता हो, मानव बणियो, वापिस देव जूणी में चल्यो जाए। एक जीव लख 84 योनि भुगतर आयो है। कैसे पहचान वे कि ये लख 84 जूणी भुगतर फिर मानव बण्यो है? तो फिर ये पहचान है कि वो बहुत तो जीमी, जीमी ज्यादा, भोजन करन बैठ जण बजे उठण रो नाम कोनी ले कि आपां कांई हिसाब में जीमणो। भोजन खूब जीमी, अणभावतो जीमी। देखो, भोजन करणो ही है कि अपणी उदर पूर्ति वाते भोजन करणो जोईजे, पर जीमण बैठिया पछे वो उठण रो नाम कोनी ले कि भोजन करला नहीं, नुकसान करणो। आधो जीमी, आधो थाली में खाली छोड़ी, ढोळ दे। ये किरा लक्षण है? ये पशुआं रा लक्षण है। अणभावत खाई, अणभावत जीमणो। नींद ना, खूब नींद लेणी। कुंभकर्ण लेतो नींद? के भाई कुंभकर्ण नींद लेतो जण वो उठतो ही कोनी कई दी। कई लोग रहे जो खूब सोवे है, ज्यादा नींद भी ठीक नहीं। खूब काम करी, कोई धर्म अर्थ, बिने कोई अर्थ नहीं है, बिने कोई समाज रो कोई लेणो देणो नहीं है। वो मस्त है बस अपने काम में, खायो पियो सोयो बस। ये जिमें लक्षण रहे तो देख लेणो, ये लख 84 जूणी भुगते भुगते आयो और वापिस कठे जाई? लख 84 जूण में ही जाए। हाँ, संतों री यदि शरणागत मिल जावे तो नहीं जावे। सतगुरु पशु मानुष करे, मानुष ते सिद्ध सोई, करे सिद्ध से देवता, देव निरंजन होई। सतगुरु री शरणागत में वो पशु वृत्ति छूट सके और बी में मानव रा गुण आ सके, ये संभावना। चौथो है कि एक नरक कुंड ने भोग मानव तन धारही, करे भगतां राड़ वो नरक में जावही। जो नरक ने भोग और मानव बणियो है, बीरा कांई लक्षण है कि वो अपने स्वार्थ वास्ते कोई री हत्या भी करने वास्ते उतारू हो सके। जो जीवों री हिंसा करे है, भगवान री भक्ति करे तो भी भगवान री भक्ति में बाधक बणे है। बहुत नशा पता करे है, मांसाहार करे है, तो देख लेणो कि ये नरक सूं आयो है और नरक में ही जाने वालो है। एक जीव पांचवें नंबर जो है वो परमात्मा रे लोक सूं आया है, सतलोक सूं आया है और केवल और केवल जीवों ने जगावने वास्ते आया है। वे संत दरियाव जी महाराज, रामदास जी महाराज जैसा संतिया जो केवल जीवों ने भक्ति मार्ग, भक्ति में लगावने वास्ते मिलिया। तो अब ध्यान देणो है। अब आपां ने आ सोचणो है कि आपां कठों आया, ये आपां ने पतो चल सके यदि आपां ध्यान दां अपने माथे कि आपां की तरह चल रिया हैं और आपां कठों आया और जा कठे रिया, आपणी यात्रा किधर हो रही है। दूसरा नहीं ध्यान देणो, वो कठूं आयो है कि पाड़ोसी, इरा लक्षण देखां तो कण नरक आळा ऊं मिले, कोई 84 लाख आळा जूणी मिले, कठूं मिले। ये स्वयं ने ही अपने आप ने देखो। अब दूसरो प्रश्न है, रेयां कितना दिन? दूसरो प्रश्न ये करियो कि भाई कितने दिन रेयां? तो रहने रो तो कांई ठा पड़े भाई। आम व्यक्ति ने रहने रो कोई पतो नहीं है कितना दिन रहा। कबीर, काची देही का मोहे भरोसा नाय, काले देख्या चौटेर आज मसाणां। एक संभावना और है, जो बहुत ज्यादा राम जी रो भजन करे है, बहुत ज्यादा सुमरण करे है, बहुत भजन करे है सतगुरु रे बताई विधि रे अनुसार, तो बीने पतो चल जावे कि भाई अठे कितना दिन रहे। जदी तो कहे कि भाई राम स्नेही संप्रदाय रहण रा संत दाता गुलाबदास जी महाराज, ज्याने पूर्व में आभास होगो हो कि अब अपनो शरीर अठे कितना दिन रहने वालो है। जण बे वृंदावन, हाँ, वृंदावन री भूमि छोड़ और बे रामधाम रहण में आयगा। और दरियाव जी महाराज रे सामी प्रणाम कर और अपने पंच भौतिक चोले ने पूर्णिमा रे दिन त्याग कर दियो। तो एड़े महापुरुषां ने पतो चल्यो कि भाई आपां अठे कितना दिन रहा। तो भक्ति री द्वारा ये पतो चल जावे कि आपां अठे कितना दिन रहने वाला हां। आम व्यक्ति ने नहीं पतो चले वे आपां कितना दिन रहने वाला। बहुत भजन करे, वेने पूर्व में आभास हो जावे। सब संतों ने हुयो हो कि अब कितना दिन अपनो जो सांसा है, वो सांसा री गिनती कर ली। तीसरो प्रश्न हो, कांई हो तीसरो प्रश्न? कठे जावां? तीसरो ये प्रश्न। तो जावां कठे? तो देखो सज्जनों, ये भी आपां पतो कर सकां कि कठे जावां। ये अपनी यात्रा रे अनुसार निर्धारित है, जाणो कठे है, ये तो आपां ने तय करनो। जावां कठे तो कहे कि शुभ कर्म कर स्वर्गां जासी। कितनी अच्छी बात कही। शुभ कर्म कर स्वर्गां जासी, अशुभ करिया 84। के सुखराम भक्ति कर केवल परम धाम जन जासी। ये जावां कठे, ये संत कह दियो, शुभ कर्म करोला। शुभ कर्म, रामदास जी महाराज बाणी जी में लिखियो कि पाप पुण्य सूं रामदास स्वर्ग नरक में जाय, सिंवरण बिन छूटे नहीं, कोटि करो उपाय। पाप सूं नरक, पुण्य सूं स्वर्ग, और निष्काम भाव सूं पुण्य करते हुए केवल परमात्मा री भक्ति जो धारण करेला, श्वासोश्वास भजन करेला, वो जीव परमात्मा रे लोक में जावेला। ये सेनाण बता दियो, संत बता दियो, ये निर्णय बता दियो कि जीव जाए कठे है और अपनी यात्रा किधर है। सज्जनों, जिधर भी अपनी यात्रा हो, पर संत कह रिया है, यात्रा परमात्मा रे लोक री तरफ करो, जी लोक में गया रे बाद में जन्म और मृत्यु नहीं वे। तो वी यात्रा रे वास्ते संत कह्यो है, रामदास जी महाराज सुमिरण रो अंग है। माता बहना, एन मत करो थे। कित्ती जो आपां महापुरुषां रे अनुभव वाणी सुण लिया, फिर थे चर्चा करो, बातां करो, ये बात बिल्कुल ठीक नहीं है, उचित नहीं है। आप सत्संग में विक्षेप डाल दिया। देखो, विषय सत्संग में कांई चीज व्या करे, ये ध्यान देने योग्य। विषय सत्संग में व्या करे, संतों री वाणी री जो अर्थावणी करे ना, तो भी अर्थवाणी माथे विशेष ध्यान देणो, बीरूं आपां ने कुछ मिले। क्योंकि भजन गावां वो तो इर वास्ते गावां के एकदम से आपने अच्छी प्रसन्नता हुई जा, दिल में खुशी हुई जा। विशेष भजन में कई दफे ठा नहीं पड़े, ये साज बाज बाजे जा। अर्थावणी में विशेष ध्यान देणो, अठे आपने बहुत अच्छी चीजां मिल जाए। तो जिस समय संत वाणी रो अर्थ करे, बी समय बोलणो नहीं। करड़ी कोई अर्जेंट बात वे तो ढोलकां बाजे, मंजीरा बाजे, बी टेम होळे कान में कर लेणी। कोई करड़ी अर्जेंट वे जा भाई के म्हारे तो घणी जरूरी बात है, तो बी समय कर दो तो कोई बात नहीं, सत्संग में मत करो। बोलो राम जी महाराज की। तो रामदास जी महाराज परमात्मा रे लोक में जाणे रो जो रस्तो बतायो है, आत्म सिमरण जीभ सूं और चौड़े करो बजाय, दोय अक्षर रट रामदास साईं नाद सुणाय। प्रथम जो सिमरण वे वो जीभ्या रे द्वारा व्या करे, जीभ रे द्वारा राम नाम रो सुमरण। प्रथम जीभ्या रे द्वारा वे, श्वासोश्वास, श्वासा रे साथ में जीभ रो प्रयोग करते हुए प्रथम सिमरण जीभ सूं चौड़े करो बजाय, दोई अक्षर रट रामदास साईं साद सुणाय। ये दो अक्षर है ररो और मम्मो। सिमरण कीजे रामदास रोम रोम भरपूर, सिमरण सूं साईं मिले सेवक सदा हजूर। रामदास जी महाराज के परमात्मा कैसे मिले? सुमरण रे द्वारा ही मिले। सांसो सांस संभालता एक दिन मिलसी आय, सिमरण पेंडा सेज का दादू सतगुरु दिया बताय। ये रस्तो है परमात्मा रे लोक में जाणे रो। नाड़ नाड़ सुर सांभळे, गुरे अनाहद नाद। रामदास सिमरण किया, सिमरण निपजे साध। श्रवण सुणिया रामदास, मुख सूं सुमरिया राम। रसना हृदय नाभ बिच सहज किया विश्राम। प्रथम रसना रे द्वारा, जीभ्या रे द्वारा, जीभ रे द्वारा घंटो 2-3 घंटा बैठ एकांत में और हरि नाम रो सुमरण करो। और ऐसी जगह वे जठे चारों तरफ शांति रहे। देखो, एक जगह रो विशेष प्रभाव पड़े राम राम करां जद। एक तो आपां जगह रो भी प्रभाव पड़े, समय रो भी प्रभाव पड़े। ध्यान दे सुण। सांझ पड़ी, अड़नो तो लोग बाग खेतां मूं गायां, गोना, बकरियां, भैंसियां लेर गाम में आवे और आपां माळा लेर चौकी रे माथे राम राम करन बैठा, कांई राम राम वे सके कांई? कोनी वे भाई, क्योंकि ठीक जगह माथे भी नहीं बैठो और ठीक समय भी नहीं। एकांत में बैठो, अकेलो। ये राम नाम है जो अकेले रो काम। कल सत्संग में सुणियो कि चर्चा करे तो चौवटे और गुंज करे तो दोई, भजन करे तो एकलो और जठे चिड़ी रो चस्को नहीं हो। चर्चा जैसे ये सत्संग री चर्चा हो रही है, ये चौड़े चौगान में हो रही है। ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, गरीब, अमीर, कोई भी नर नारी आय अठे बैठ और सुण सके है, सबने समान अधिकार। अब कोई ने कोई विशेष बात पूछणी वे, गुंज की बात, भेद री बात पूछणी वे, सुमरण री विधि पूछणी वे, तो एकांत में दो जणा रे बीच में ये बात या करे, दो जणा रे बीच में। और राम राम करे तो राम राम करणे में दो जणा विक्षेप करे, बट केवल अकेलो, अकेलो एकांत में बैठो और समय सबसूं अच्छी है प्रभात री समय, ब्रह्म मुहूर्त। अर्धरात्रि रे बाद रो जो पहर है, रात्रि 1 बजिया रे बाद में आप 7 बजिया तक रो, 6-7 बजिया तक रो पहर है, ये राम राम रे वास्ते सबसूं अच्छी समय। समझ गया? ई समय में बैठ जाओ आप, सिद्धासन में बैठ जाओ। सिद्धासन ये आसन है, सीधो आसन, ये वालो सरल आसन, या पद्मासन में बैठ जाओ और एकांत में बैठ और वी समय राम राम जो करे है, वी राम राम री संत बड़ी महिमा बताई। पहर पाछली रात रा भजन करे चित लाई, प्रात समय सगराम केवे वो सहस गुणा हो जाए। मुरली मौजां भजन की ढलती मांझल रात, सहस गुणा सहजां बढ़े उगतड़े प्रभात। प्रभात री समय सबसूं अच्छी, क्योंकि बी समय शोर शराबो नहीं रहे। गाड़ी घोड़ा आळा 12-1 बजे तांई चले साधन ज्यादा। और ये फोन फान सब, टीवी वगैरह, ये नेट वेट सब बंद हो जाए और सीधो कनेक्शन बीच में जुड़े है। और बिल्कुल शांति में बैठ और फिर एकांत में राम भजन रो बड़ो आनंद लेवे सजनो। तो 2-3 घंटा फिर लगातार लगातार वो धुन लगावे तो के रसना में रस उपजे रे मिश्री जैसा स्वाद। फिर धीरे धीरे ये हमेशा करतो जा, करतो जा, तो स्वतः ही राम नाम रसना रे बाद में ये नाम जो कंठ में आवे, पछे हृदय कमल में जावे, स्वतः ज्यों ज्यों समय में समय जरूर लगे है, बहुत समय लगे है, जीवन भी पूरो खपाणो पड़े है। रसना हृदय नाभ बिच सहज किया विश्राम, रसना सूं सिंवरण किया अंतर लागी तार, रोम रोम बिच रामदास उठत एक पुकार। ऐसे जो राम राम करते करते राम में वे जावे और रोम रोम में राम जी रो नाम रम जावे, तो देख लेणो अब इरे कल्याण में कोई संदेह नहीं है, ये जीव रो निश्चित कल्याण है। दूजा सब ही झूठ है, रामा सिंवरण सार, मुख सेती सिंवरण किया अर मना आयो इतबार। रामदास जी महाराज कहे कि और सब साधन झूठ, तीर्थ, व्रत, होम, यज्ञ इत्यादि सारी चीजां ने महात्मा कह दी कि ये सारी चीजां में कोई विशेष सार नफा वाली बात नहीं। और विशेष एक मुख सूं राम जी रे नाम रो सुमरण करियो और मन में इतबार आयो। इतबार यानी विश्वास के रामा सिंवरण सार है, दूजा सभी झूठ है रे रामा सिंवरण सार, रामा सिंवरण सार है। श्वास उसासो ध्याय, किया कर्म सब ही कटे र, दूजा लगे नहीं आय। करियोड़ा कर्म कट जावे और दूजा कर्म लागू नहीं वे। राम जी रे नाम री महिमा बड़ी अच्छी संत गाई है। कैसे हरि नाम सूं कर्म कटे है, गायो है महात्मा। मैं आगे आगे बोलूं, आप सभी ध्यान दे सुनो और सब बोलो। बजाओ मंजीरा। भरम करम नहीं छूटे नाम बिना, भरम करम नहीं छूटे। साध संगत और राम भजन बिना, साध संगत और काल निरंतर लूटे, हो काल निरंतर लूट, नाम बिना भरम करम नहीं छूटे। भैया। मल जो सेती मल को धोवे, सो मल कैसे छूटे। गाइए। मल जो सेती मल को धोवे, शब्द गेहे उर अंतर, गुरुमुखी शब्द। सकल भरम से छूटे, हो सकल भरम से, नाम बिना भरम करम नहीं छूटे। हाँ, साध संगत और राम भजन बिना, साध संगत काल निरंतर लूटे, नाम बिना भरम करम नहीं छूटे। ये राम रा ध्यान धरो रे प्राणी, अमृत रा में बूटे। हे राम रा ध्यान धरो रे प्राणी, अमृत रा में बूटे। जन दरियाव अरप दे आपा, जन दरियाव। जन्म मरण से छूटे, हो जन्म मरण से, नाम बिना भरम करम नहीं छूटे। साध संगत और राम भजन बिना, साध संगत काल निरंतर लूटे, हो काल निरंतर लूटे, नाम बिना भरम करम नहीं छूटे। बोलो राम जी महाराज की, सर्व संत महापुरुषों की। बड़ी जो सुंदर बाणी के नाम बिन भरम करम नहीं छूटे। दो चीजां हैं जो भरम और करम, भरम भी हरि नाम बिन नहीं छूटे है। भरम कोई सदगुरु भांजे रे, भांजे यानी भांदणो, खत्म करणो, मेटणो। भरम कुण खत्म करे है कि संतों रो जो सच्चो ज्ञान है, साचो नाम सुणाए, सच्चो ज्ञान और नाम रो दान देवे संत। ज्ञान ने समझे और नाम रो रटन करे तो जीव रो सारो ही भरम भाग जावे। आज ये दुनिया भरम में बंधी है, भरम में बंधी है, कितो भारी भरम है। जैसे कोई रे घर में कुछ कलह है, आपस में बणे नहीं है, आपस में बोलचाल नहीं है, झगड़ो वे ज्यादातर। अरे महाराज, म्हाने तो कीं कराई दियो। तो जावे कोई महाराज कने, महाराज म्हारे कीं कराई दियो, घर में झगड़ो खड़ो रहे, कीं उपाय करो के नहीं? तो महाराज कहे, भाई थारे उपाय कर देवां, एक होम करणो पड़े। ठीक है बापजी, होम कर कुराइन म्हांके झगड़ो मेटो। पर कांई होम करणो झगड़ो मिट जावे? झगड़ो नहीं मिटे। झगड़ो तो विवेक रे द्वारा मिटी, समझ रे द्वारा मिटी, समझ रे द्वारा ही मिटेलो। बाकी कोई ब्राह्मण रे पास में ताकत नहीं है कि वो अपने घर रो झगड़ो मेट सके, अपनी गरीबी ने दूर कर सके। कई लोग ई भरम में ही पड़ जावे, बहुत गरीब हां, धन नहीं है हमारे पास में। जावे के महाराज ऐसो कुछ उपाय बताओ, फलाणी जगह एड़ो उपाय बतावे कि 1 मिनट में निर्धन ने धनी कर देवे। ऐसा उपाय बताने वाला खूब रहे। पर निर्धन हेर बीने एक पल में धनी कर दे। और ऐसे भारत में बड़े बड़े आश्रम भी खुलिया है और बड़े बड़े पंडित लोग भी बैठा है जो झूठ जनता ने भ्रमित कर रिया है। अब संत कह दियो कि लिखी जो लक्ष्मी पाई, अरपी आयु होय, रजब गृह बैराग में घटत बढ़त नहीं होय। लिखियोड़ी लक्ष्मी मिले, अर्पित आयु मिले, जद कुण घटा बढ़ा सके है? कोई घटा बढ़ा नहीं सके। घाटो है और घूम घूम और लोगां ने पूछ पूछ और अपनो नुकसान कर रियो है। ये भरम या फिर और कई तरह रा भरम है जो संसार रा लोग माने हैं वे भरमों ने, ऐसे करणो वैसे वे जा, वैसे करणो वैसे वे जा, कुछ भी नहीं। धन कितो मिली, लिख्योड़ो है भाग में बितो मिली। आयु किती वे, जिता भगवान सांसा घालिया बिती आयु वे। बाकी काम है समझ रो, बाकी काम है विवेक रो। ज्ञान बिना यारो मिटे नहीं रोना, इस पृथ्वी पे मिल जाओ चाहे सोना। अचल राम जी महाराज के ज्ञान और विवेक बिना मिटे नहीं। भरम है, अंधविश्वास है, अंधविश्वास हम लोग माने हैं। घर सूं बाहर निकले, मिन्नी आडी फिर गई वे, ओ लो सा म्हारे तो आज अब नुकसान ही जाए। रवाने वियो, वायु विकार कारण कोई ने छींक आई वे, सुगुन कुसुगुन मान लिया। ये भरम और अंधविश्वास नहीं है तो कांई है? और ये भरम कैसे मिटे? कि ये जब तक भरम रही, जब तक सच्चो ज्ञान सूं वाकिफ नहीं वे और भगवान रो भजन नहीं करी, तब तक ये भरम सूं मुक्त नहीं वे। और कुछ नहीं है। मैं एक दिन आगे भी सत्संग में कह्यो, यूट्यूब रे माध्यम सुणियो। मैं भी बेंगलुरु री यात्रा करी, बेंगलुरु गयो सत्संग रे कारण। रास्ता में एक पंडित मिलिया, ट्रेन में सामने, मैं इधर बैठा और भी सामने बैठा, एकदम पूरी वेशभूषा में बातचीत भी मारूं, बातचीत भी जण बड़ी लंबी चौड़ी बातां करी। लो महाराज, म्हारो कार्ड थांके जरूरत पड़े तो कह दीजो कने। कार्ड में लिख्योड़ो हो कि मैं वास्तुशास्त्र रो जानकार हूँ, मैं ज्योतिष जाणूं और बड़ा बड़ा होम यज्ञ करूं, शांति यज्ञ करूं, जिरूं घर में शांति हुई जाए। हकीकत में वो कार्ड म्हारे कने है कोनी, दान बताई देतो। इतनी लंबी चौड़ी है, बच्चा है, ढोलक बजाने वाला साथ है हमारे। तो वो बतायो कार्ड तो पूरो, मैं कार्ड वो पूरो मांड्योड़ो, मैं कियो इतनी चीजां जाणो, हाँ थांके जरूरत पड़े कह दी। वा जणा बीरूं बातां करी, मैं कियो अभी आप आपरा है, आपां क्यों कोई भी आप आपरा भाव करे, आपां क्यों कहां फालतू, क्योंकि कोई पूछे तो बताई दां, और बिन पूछ्या आपां कोई ने क्यों कहां, वो काम छोड़ रही हूं करके। ठीक है भाई, जो भी थारो ठीक है। वा बातां करिया, बातां करिया, हेंदा मेंदा वेगा। हेंदा मेंदा गार ज्ञान चर्चा हुई, मां बातां हुई, तो वो कियो भई ठीक है महाराज। तो वो मन री बातां क्यों ढूको? कियो महाराज, मैं दुखी कर लूं। मैं कियो तू दुखी केने? तू तो पूरा दुख मेटे है दुनिया रा, और तू कैसे दुखी? सत बात कहूँ आपने कि कांई यो कि खासा साल विया घराली नाराज होयोड़ी पीर बैठी है और छोरी ने लेगी हते। अब कांई करूं मैं, कीं बताओ कोनी। अरे मैं कियो थे इतना जानकार हो, मने कांई पूछो, थाने तो हमदी जुगती है। तो देखो कि थोड़ी देर में पोल निकल गई। तो पोल भाई हो जावे, ये भी नहीं घर में पति पत्नी झगड़ो हो जाना, ये सब होता रहे। पर मैं कियो जो तू बातां कह रही हो, बे बातां रो कांई बटियो? जो तू इतनी बातां तू आगे री तने ठा कोनी पड़ती, तू ज्योतिष हो जणा आगे कांई भाई, सब झूठी बकवास। तो जो राम सनई धर्म ने मानने वाला, चाहे दरियाव जी महाराज ने मानो, चाहे रामदास जी महाराज ने मानो, कबीर साहब ने मानो, बे लोगां ने ई भरम सूं दूर रहणो है। बाकी संसारी बात तो अलग बात है, जो दुनिया अपनी इच्छा है अनुसार करे, आपां लोगां ने कम से कम ये समझणो है भाई, जीवन में सुख दुख है, आएगो तो बीने ज्ञान और विवेक रे द्वारा। सुख दुख आण पड़े जो भारी, हरख शोक मत लावो रे, ज्ञान खड़ग से मन समझावो और होणहार सो जाणो रे। सुख दुख आयो है तो सुख दुख किरे जीवन में नहीं आवे भाई, सुख दुख भी आवे है। आपां सब प्राणी हां इस संसार, हानि लाभ भी वे है। तो ज्ञान और विवेक रे द्वारा ही मन ने समझाओ। वेगो है, जीवन में दुख आयो है, आपत्ति आई है, तो कांई वेगो है, सहन कर लो। एक दिन तो आपां ने अठे छोड़न वैसे भी जाणो, अठे सदा रहने वाला नहीं। कितनी का आपत्ति आ जाए, कोई शरीर में कष्ट आयो है तो आएगो है, सहन करो, ठीक वे जाए। जब तक शरीर सहन करनी शक्ति है, जब तक तो सहन करे आदमी, कर ले। शरीर में इतनी ऊर्जा कि वो कितो दुख सहन कर सके, बित्ते दुख तक तो सहन कर सकां तो सहन करो, फिर बाद में शरीर बेहोश हो जाए, मृत्यु हो जाए, इरे अलावा कांई वे, कोई कुछ वेणे वालो नहीं है। ज्ञान रे द्वारा, विवेक रे द्वारा ई मन ने बार बार समझाओ। नहीं भाई, कोई किरे हाथ में नहीं है, सारो वो परमात्मा रे हाथ में है। वो जब तक मालिक रो भजन करो, समय निकाल राम राम करो, बीरे अलावा जो हो रियो है सहन करो। तो भरम में पड़ने री जरूरत नहीं, भरम और अंधविश्वास में पड़ और दुखी वाला और ठगी जाला, इरे अलावा कुछ नहीं मिलने वालो है। और बीरो भरम छूट ही जाए जो सत ज्ञान सूं वाकिफ वियो है। आप ये रामदास जी बापजी महाराज री वाणी जी महाराज बहुत बहुत जो आप कांई कांई, ये तो एक बहुत बड़ो ग्रंथ, ये तो एक वेद री भांति, वेद वाणी है, संतों री वाणी। घर ले जाओ, अध्ययन करो, विवेकी संतों री प्रवचन सुणो, तो यूट्यूब रो जो जरियो है जिरे द्वारा आपां सुण सकां। भरम भी राम जी रे नाम सूं छूटेला और कर्म भी राम जी रे नाम सूं छूटेला। मिले केणूं है, जीवन में सुख दुख केणूं मिले, कर्मों मिले। सारी चीज केणूं है, कर्म प्रधान विश्व रच राखा और जो जैसा किया तैसा ही फल चाखा। अब कर्मों री बात ये ध्यान दे सुणनी, देखो ध्यान दे सुणजो, ये दरियाव महाराज री बड़ी सुंदर बाणी। रामदास जी महाराज कहते ही, कुकर्म किया जाण्या नहीं विचार, सरब पाप पल में कटे राम नाम चित धार। तीन प्रकार रा कर्म है, प्रारब्ध, क्रियमान और संचित कर्म। प्रारब्ध कर्म वो है जो अभी आपां भोग रिया हां, जो मिल रियो है वो प्रारब्ध रे अनुसार मिले। प्रारब्ध में लिखेड़ो अनुसार तो मिले है। कोई रे पास में बहुत धन है, आंखें नी खुल री धन ऊं, वो तो बहुत व्यवस्था, कई रो गुजरान नी वे है। प्रारब्ध है, कोई रे पास में बहुत सुविधा है, साधन है, मान बढ़ाई है, बीरी प्रतिष्ठा है, जो भी कुछ मिल्यो है ये कर्मां रे अनुसार मिल्यो है। प्रारब्ध कर्म ज्ञान रे द्वारा भोगो। प्रारब्ध कर्म सबके लागू होई, ज्ञानी भोगे ज्ञान से, अज्ञानी भोगे रोई। प्रारब्ध कर्म सबरे लागू है, ज्ञानी ज्ञान रे द्वारा भोगे और अज्ञानी रोई भोगे। कर्म दोनों ही काटे है, पर एक हंसर काटे है, एक रोईर काटे है। हाँ, अब एक ध्यान दे सुणने योग्य बात, प्रारब्ध कर्म भी कटे हैं। सूली री सजा कांटे में टल जावे, जे कोई सत भक्ति धारण करे, जे कोई रात दिन राम भजन करे, तो प्रारब्ध कर्म कोई बड़ी बात नहीं है। वे प्रारब्ध कर्म भी कट जावे और जिको दुख तकलीफ लिख्योड़ी वे वो बहुत कम हो सके। जैसे सूली री सजा कांटे मूं टल गई। देखो, कई दफे ये देखां आपां कि एक आदमी जीवन में कदेई कुछ गलत नहीं करे, समझ गा? कदेई कोई रो बुरो नहीं करे, सब रो अच्छो सोचे, अच्छा विचार रे बीरा, फिर भी बीरे शारीरिक तकलीफ हो जावे, जैसे लकवो वेगो माना की, या कोई अचानक से शरीर की सावधानी रखते हुए भी बीरे कोई बीमारी वेगी, भयंकर बीमारी वेगी, जैसे कैंसर, और भी कई तरह की बीमारी है। तो वो कहे कि भाई मैं ई जीवन में कुछ भी गलत नहीं करियो, फिर भी म्हारे साथ में ये गलत क्यों हुयो? तो कहे भाई एक जन्म रा कर्म लागू कोनी वे, कई जन्मों रा जो प्रारब्ध कर्म है वो मानव रे लागू व्हिया करे। होणहार बलवान, करम गत न्यारी, लिखिया विधाता लेख टले नहीं टारी। कर्मों रे कारण सूं मिले सब जो कुछ। प्रारब्ध कर्म भोगो ज्ञान रे द्वारा। क्रियमाण, क्रियमाण जिका कर्म अभी आपां कर रिया, अभी कर्म कर रिया, इनके क्रियमाण। ये दो प्रकार रा कर्म व्हिया करे, शुभ और अशुभ। अभी कर रिया हां वो दो कर्म, एक शुभ और अशुभ। अशुभ करो मत, शुभ कर्म करो। कर्मां री जाजां दो प्रकार की, शुभ और अशुभ कहावे। अशुभ कर्मां ने दूर हटावे, शुद्ध बुद्ध घट में लावे, सतगुरु बिना कौन प्रेम जल पावे। तो कहे शुभ कर्म करो। करणी करो तो आछी करो, बुरी विचारो नाय, कसर पड़े ज्यूं क्यों करो ओछी उम्र में। आज जे अशुभ करियो, गलत करियो, बीरो परिणाम भाई गलत ही होने वालो। आज कोई रो अपमान करियो आपां, रिटर्न वापिस मिलणो है। सम्मान करियो वो भी मिलणो है, सुकृत कर्म करियो वो भी मिलणो है। कर्म कांई चीज है? इरे माथे बड़े बड़े दार्शनिक संत महापुरुषों री तो बात ही हो, सब कर्म ने सब मान्यो। पारखी सिद्धांत है, पारख पंथ कबीर पंथ रो। जैसे आपां भगवान ने मानां तो वे भगवान नहीं माने ऐसे, पर कर्म ने माने। कर्म ने वे भी महत्व दियो कि कर्म तो प्रधान, कर्म विशेष। कर्म करते समय अति सावधानी रखणी है कि गलत कर्म तो नहीं वे आपणो, क्योंकि परिणाम भुगतणो किण पड़ी, दूजो कोई नहीं भुगतेलो, कर्मां रो परिणाम आपां ने ही भुगतणो है। कर्म करते समय सावधानी रखणी और मिले भी बहुत। किसान खेत में बीज बीजने जावे जण बीज तो थोड़ो ली जावे, पर बा फसल वे बी समय टोलियां गाडा भरन बीने लाणा पड़े पाछा। तो कर्म अच्छा करो, अच्छो नहीं वे तो बुरो तो मत करो भाई। कोई रो बुरो क्यों करां आपां? और करोला तो तैयार रहणो है, आज नहीं तो कल परिणाम पक्को ही मिलने वालो है। इरे वास्ते संत के भाई अच्छो करो, दो शुभ करो। शुभ में भी सावधानी ये रखणी है कि शुभ कर्म करो तो भी निष्काम भाव करणो है, कामना री भावना सूं नहीं करणो कर्म। तीसरो है संचित, कई जन्मों रा संचित कर्म। पर ये तीनों ही कर्म कैसे कटे? ये तीनों ही कर्म राम जी रे, भगवान रे भजन सूं कटे है। और कर्म कटते ही कांई वे? कर्म कटते ही ये जीव परम मुक्त हो जावे। बैंक में बैलेंस ही कोनी जण कुण जाए भाई बैंक रे खाता में? अपने बैंक में कुछ लेणो देणो है, खातो है, तो आपां ने निकालण वास्ते, जमा करण वास्ते जाणो पड़ी, खातो क्लियर वे जाए तो। खातो क्लियर वियां पछे आणो जाणो मिट जाया करे। ये जन्म और मृत्यु रो जो चक्कर है, ये चक्कर मिट ही जाए। जद ज्ञान और विवेक रे द्वारा और भक्ति रे द्वारा तीनों प्रकार रे कर्म कट जावे। तो लिखे दरियाव जी महाराज के मल जो सेती मल को धोवे, सो मल कैसे छूटे, प्रेम रा पाणी नांव का साबुण और दोई मिल तांते टूटे। तो महात्मा दरियाव महाराज लिखे कि कर्म कैसे काटणी चावे मानव, मानव कर्म काटणी चावे कर्म सूं। और रामदास जी महाराज कहे कि रामदास सिमरण बिना कदे नहीं छूटे जीव, अनंत जन्म ता पुन करे तो ही नहीं पावे पीव। कितनी बड़ी बात है रामदास। रामदास जी महाराज लिखे अनंत जन्म कोई पुण्य काम करे तो भी जीव बंधन सूं मुक्त नहीं हो सके भगवान री भक्ति रे बिना। आदमी कर्म ने कर्म सूं काटणी चावे, कर्म कर्म सूं कटे नहीं। कैसे? झूठो हाचो धन खाई लियो, इकट्ठो कर लियो, पाप रे द्वारा धन इकट्ठो कर लियो। अब बी पाप कर्म ने रफा दफा करने वास्ते थोड़ो पुन करे, कि पुन करणो कहीं तो आपाणो वो पाप है जिको खत्म ही जाए, खत्म कोनो है। एरण री चोरी करे, करे सुई रो दान, चढ़ चौबारे देखे कद आवे विमान। लोग के आज रे जमाने में लोग पुन बहुत करे, पुण्य तो बहुत करे है, पण पाप भी कम नी करे, पुण्य पाप जोड़े बावे। तो पुण्य करो तो पुण्य रो भुगतान है, पाप करो तो पाप रो भुगतान है, कटे नहीं कर्म। झूलो देवे किसान आदमी फूलां को, तो अलग-अलग ज्यों भाई वो बाजरी रा डोका वे और भी कोई गंवार जंवार जो भी है, बेरा झोला देवे, एक नीचे एक ऊपर, तो निचलो खत्म थोड़ी वियो, ढकीज गो। वापिस आगा ले आं बेने, तो जिका जिका थर दियोड़ा है, बे तो पाछा आई जाए। तो कटे है नहीं, वो भुगतणो पड़ी। इण वास्ते बुरे कर्म मत करो, और कर्म कटे भी भगवान री भक्ति री द्वारा ही है। इण वास्ते महात्मा कह्यो है, दास सिमरण बिना कदे नहीं छूटे जीव। अनंत जन्म ते पुन करे, तोई नहीं पावे पीव। मंजीरा बजा। अरे गोविंदो नहीं गायो रे जग में, गोविंदो नहीं गायो रे जग में, कई कमायो आय के, कई कमायो आय के, गोविंदो नहीं गायो रे जग में। माटी रा कलबूत बणाया, माटी रा कलबूत बणाया। अरे धर्यो आदमी नाम रे, धर्यो आदमी नाम रे। आप ही हाले, आप ही चाले, आप ही हाले, आप ही चाले, भलो बसायो गाम रे, भलो बसायो गाम रे, गोविंदो नहीं गायो रे जग में, कई कमायो आय के, कई कमायो आय के, गोविंदो नहीं गायो रे जग। अरे एरण री तू चोरी कीनी, एरण री तू चोरी कीनी। करियो सुई रो दान रे, करियो सुई रो। चढ़ चौबारे देखण लाग्यो, चढ़ चौबारे देखण लाग्यो, कद आसी री माण रे, कद आसी री माण रे, गोविंदो नहीं। सर्व संत महापुरुषों की। हे प्राणी, मानव जीवन में आय भक्ति हरि नाम स्मरण नहीं करियो तो आयर करियो कांई? महात्मा कहे कि एक माटी रे कलबूत री तरह, माटी रे खिलौने री तरह। सांझ री समय में शास्त्री जी महाराज बतायो कि भाई, देखणे सूं मानव, पर मानवता रा भी कोई गुण नहीं, भगवान री भी भक्ति नहीं, तो ई जीवन में आय करियो कांई? एरण री चोरी करी, करियो सुई रो दान। बहुत अपराध करे मानव, कर्मों री तरफ ध्यान नहीं देवे, और फिर ऐसी बात बणे कि हंस हंस किया छूटे नहीं रोयां, किया कबाड़ां हाथां, घड़ी घड़ी दम दम का लेखा, चित्रगुप्त रा खाता। एक घड़ी घड़ी रो, एक पल पल रो, एक दम दम रो सारो ही चित्रगुप्त रे पास में खातो है। कर्म फिरावे जीव ने, कर्मां ने किरतार, किरतार को कोई नहीं और दादू फिरणहार। तो महात्मा लिखे कि भाई, यो जो कर्म है, ये करते समय आप जो विशेष जो सावधानी रखो और कर्म कटे कैसे, जीव मुक्त कैसे वे, कि सिंवरण बिन छूटे नहीं, कोटि करो उपाय। दूसरो कोई उपाय है ही नहीं। कबीर साहब कयो, कबीर सिंवरण सार है और सकल जंजाल, आदि अंत मध्य सोधिया अर दूजा देख्या काल। आदि अंत, आदि अंत यानी जन्म, आदि यानी जसूं सृष्टि रो उत्पत्ति हुई, उत्पत्ति और अंत, तब तक सुमरण ही सार बतायो है। हरि सुमरण कर लीजिए, सिमरण एको सार है, दूजा आळ जंजाळ। रामदास सब सोझिया अर हर बिन परले काल। रामदास जी महाराज के बिन भगवान री भक्ति पल पल परले में पड़नो है। तो लिखे के हरि सिमरण कर लीजिए, सांस उसांस ध्याय, रामदास सिमरण किया और साहिब मिलसी आय। सब इंद्री सिमरण करे, मन ही करे पुकार, रामदास जब आविया अर सुख सागर भरतार। परमात्मा कैसे मिले? एक शरीर री जो सारी इंद्रियां, जो सारी इंद्रियां ही सुमरण करे। कैसे? जैसे आंख, आंख रे द्वारा, आंख दर्शन करने वास्ते दी है। तो भाई, अभी आपां आंख रे द्वारा ये संतों री वाणी जो पढ़ रिया हां, तो भी ये संत वाणी रो, संत वाणी जो ई इंद्री रे द्वारा जो ये भी सुमरण हो रियो एक तरह रो, ये भी एक तरह री अपनी कमाई हो रही है। आंख रे द्वारा संत दर्शन करना, आंख रे द्वारा संतों री वाणी रो पाठन करनो, कान दिया है तो कान रे द्वारा ज्ञान सुणनो, संतां री वाणी सुणनी, ये भी सुमरण रो ही एक भाग है। अभी आप बैठा हो, आपां सब बैठा हां और वाणी पढ़ सुण रिया हां, भगवान री चर्चा सुण रिया हां, तो ये अपनी इंद्री यही सुमरण में ही लागोड़ी है। कान रे द्वारा महापुरुषों री वाणी सुणनी, संतों री हरजस वाणी सुणनी, कान रे द्वारा दूसरी मिथ्या बकवाद, दूसरी चुगली, दूसरी बात सुणनी, ये कान इंद्री रो दुरुपयोग करणो। कान रे द्वारा ज्ञान चर्चा सुणो, क्योंकि ये सारी बातां जो संतों रा शब्द है, ये हृदय में कैसे पहुंचे? ये कान रे द्वारा ही तो पहुंचे हैं। जिभिया दी है तो जिभिया रे द्वारा राम नाम रो रटन करो, संतों री वाणी रा पद बोलो, तो ये इंद्री इधर लागी। और मन ही करे पुकार, मन सूं परमात्मा रो भजन करे। मन, महात्मा कहे कि जिनका जहां पर मन रहे, तिनका तहां पर वास। जल में बसे कामोदनी, चंदा बसे आकाश। जीरो मन जठे रहे, बीरो बी जगह माथे ही वास हुया करे। अठे बैठा हो और मन अभी दूसरी जगह है, दूसरी जगह चल्यो गयो, तो मन रो वासो वो उठे वेगो। तो इंद्रियों रे साथ में मन, कान इंद्री द्वारा सुण जरूर रिया हां, पर मन कठे और है, मन दूसरी जगह चल्यो गयो, तो ये बाधा पड़ गई। मन भी हरि नाम में वेणो सज्जनों। जैसे आप ही रामद्वारा में सत्संग रो निमंत्रण और आप जद सुणियो, जद आप मन में ये विचार करने लागा कि जाणो है संतों री संगत में जाणो, कठे भी कई दफे वेग भी खेड़ा पे संतां रे स्थान में चालणो, 5 दिन बाद में चलणो है, संतों री सत्संग में जाए बैठणो है, संतों री वाणी सुणनी है। अब काम तो थे घरे करो, पर मन कठे रहे? संतां रे चालणो, संतां रे चालणो। तो अपणो मन उधर चल्यो गयो तो वो मन परमात्मा री तरफ ही लागोड़ो तो है, और कांई है बताओ आप। बी दिन ही वो काउंट वेणो शुरू वेगो। जिनका मन जहां रे, तिनका तहां पर वास। जल में बसे कामोदनी, चंदा बसे आकाश। वाह वाह, ये सारी बात मन री तो है। मन लगाओ भक्ति में, मन परमात्मा रे चिंतन में लगाओ। मन में बार बार ज्ञान ध्यान संत वाणी रो चिंतन करो। यही सार है। मन ही करे पुकार, रामदास जब आविया सुख सागर भरतार। रामदास सिंवरण तणा रे विवरा देऊं बताई। घट माही अजपा हुए और सुणो सकल चित लाई। अब रामदास जी महाराज एक तो हुया करे अजपा जाप सुणो। अजपा जाप स्वतः ही शुरू रिया करे। जप चालू रहे, वो कुछ काम करे तो भी वो जप चालू रहे। तो सुणज्यो रामदास जी महाराज का ये कैसे हुए कि रामदास सिंवरण किया प्रथम जगी एक नार, शेष 154 मही शब्द करत गुंजार। प्रथम जगी एक नार, एक नार कांई है? रसना में स्थित जो नाड़ी, ये रसना, जिभ्या, जिभ्या री नाड़ी जगी और जिभ्या रे द्वारा स्मरण करने लगा। शेष 154 मही, रसना में स्थित 1154 सूक्ष्म नाड़ियां। अब देखो, ये रसने में कितनी नाड़ियां हैं, शरीर में कितनी नाड़ियां हैं, एरो तो अंदाज कुण लगावे कि भाई बहुत कोई भाई पढ़े लिखे, बेने पतो रहे, जैसे विज्ञान में पढ़ां कि भाई इस शरीर में इतना तंतु है, कितनी रुमावली है, पर संत जो भक्ति करी, बेने ई पिंड रो पूरो पतो चलगो कि पिंड में कठे कांई है। संत श्वासा ने भी गिणिया। अब बताओ, रामदास जी महाराज कोई विज्ञान थोड़ी पढ़ी और कोई स्कूल में थोड़ी गया, पर भक्ति करी जद बेने सारो ज्ञान वेगो। ज्ञान रो अर्थ कांई? ज्ञान जो स्वयं रे अनुभव सूं जो पैदा व्या करे वो ज्ञान है। बाकी अभी जैसे मैं कह रही हूं तो ये ज्ञान, ये म्हारो ज्ञान नहीं है, ये तो एक सूचना है। सूचना प्राप्त है, वो सूचना रे बारे में चर्चा कर रही है यहाँ पर। जो सूचना रे द्वारा वो ज्ञान भी वे जावे। यदि ध्यान लगावे, बातों री तरफ थोड़ी गहराई में ध्यान दे, तो रामदास जी महाराज के कंठ प्रेम प्रकाश्या अर हृदय होत धमकार, नाड़ नाड़ चेतन भई अर मने आयो इतबार। और रामदास जी महाराज के शब्द री गति जो है वो कंठ में प्रवेश करी और हृदय में ये शब्द हृदय तक पहुंचे। फिर नाड़ नाड़ चेतन भई, मन आयो इतबार। नाभ कमल में संचरिया अर सेज भरीज्या, सेज चार प्रकाश। शब्द जद नाभि कमल में पहुंचे तो के 4000 नाड़ियां में जो प्रकाश हो जावे। और नाभि कमल री स्थिति दरियाव महाराज भी बताई है कि नाभि परचे उपजे मिट जाए सभी विवाद, किरणा छूटे प्रेम की देखे अगम अगाध। जो शब्द री ध्वनि साधना करते, जो साधन करे साधक, बेने बातां रो अच्छी तरह मालूम है, क्योंकि आपां तो चर्चा ही कर सकां। जो करे है बेने पतो है कि नाभि कमल में नाम जद पहुंचे, बी साधक रा कई सेनाण एक वाद विवाद सारा छूट जावे, सब विवाद छूट जावे और प्रेम री किरणा फूटे। नाड़ नाड़, अब लिखे, नाभ कमल में संचरिया सेज चार प्रकाश, नाड़ नाड़ न्यारी गुरेर सुणे रामैयो दास। और बा आवाज कुण सुणे? रामदास जी महाराज के ये मने सुनाई दे रही। बहुतर नाड़ी बंक की मिली बंक में आई, रामदास सब घेर के उल्टा अबर भराई। बंक नाड़ री बहुतर नाड़ियां, रामदास नाड़ 901 ही शेष पांच परमाण, रामदास तन भीतरे ए वड नाड़ बखाण। अरे ये साधना री बड़ी जो गहरी बात जो रामदास जी महाराज ये बताई है, अब ये बात समझ में कैसे आए? अभी मैं ये बात कहूं तो थाने कीं ठा नी पड़े, थे उठ जा भी सको कि महाराज ये कांई बातां हरू करी, क्योंकि साधारण बात ठा पड़े, ये ध्यान साधना री गहरे री बातां किने ठा पड़े, वो कोई करे बीने ठा पड़े के अविनाशी री सेज का केवो कैसा अनुमान, के केवण री शोभा नहीं परस्यां रा परमाण। ये बातां तो जद ही अनुभव में आवेला जद राम राम करांला। तो ये लाख बात री बात। और जो रामदास जी महाराज जद भक्ति करी, तो रामदास जी महाराज उपदेश दियो कि रामदास सत शब्द की एक धारणा धार, भवसागर में जीव है समझर उतरे पार। रामदास गुरुदेव सूं तान दिन मिलिया जाय, आदि अंत लग जोड़िए क्रोड़ धज केवाय। सब में व्यापक ब्रह्म है देख निरख शुद्ध हाल। जैसी तुम कमजिया करो तैसी में फिर माल। कमजिया कीजे राम की सतगुरु के उपदेश। रामदास कमजिया किया पावे नाम नरेश। ये राम नाम री जो कमजिया है, कमजिया अर्थात कमाई, पूंजी। अब सोचो कि आपां राम नाम री पूंजी कितनी इकट्ठी करी, बाकी पूंजी जो भी इकट्ठी करां सजनो, वी पूंजी तो एक दिन छोड़ जाणी पड़ी आपां ने, ये साथ नहीं चले। पर सच्चो धन कांई है कि साचो धन साथे चले और ताको करिए गाढ़। किशनदास दे साबतां र राम लड़ाओ लाड़। चार वेद ब्रह्मा कह र अनंत कोटि कह संत। रामदास शिव शेष कह र विष्णु कह निज तत्त। हनुमान लक्ष्मण कह सीता ही कह राम। रामायण उपदेश बिन कहां नहीं विश्राम। सबको यो उपदेश है, समझर करो विचार। रामदास एक राम बिना बहो जात संसार। राम जी रे नाम बिन ये दुनिया बही जा रही है। यही उपदेश माता सीता अपने देवर लक्ष्मण ने दियो। नाम री साधना भाई लक्ष्मण ने माता सीता दियो हो। सुख सारण जी महाराज री बाणी में आवे कि कैसे सुख सारण जी महाराज लिखे के जद माता सीता धरती में अवनी में धंस रया हा, लक्ष्मण जी आई बोले, हे माता, मुक्त होणे रो उपदेश दो। तो माता सीता भाई लक्ष्मण ने कांई कहे, जो तत् नाम रो उपदेश दे, लिखे महात्मा। चढ़ प्रीतम परसो, गगन मंडल चढ़ प्रीतम परसो। रूप वरण से न्यारा, रूप वरण से न्यारा बाला, सत शब्द सुख धारा। हाँ, गगन मंडल चढ़ प्रीतम परसो, गगन मंडल। रूप वरण से न्यारा बाला, सत शब्द सुख धारा। कांई कहे माता सीता, धरता ने करता मति मानो, सत रा शब्द सुणाऊं। अरे धरता ने करता मति मानो, सत रा शब्द सुणाऊं। अरे म्हासूं बात करो तो बाला, म्हासूं बात गुंज बीच कह जाऊं, गुंज बीच कह जाऊं बाला, सत शब्द सुख धारा। हाँ, गगन मंडल चढ़ प्रीतम परसो, गगन मंडल चढ़। रूप वरण से न्यारा, रूप वरण से न्यारा बाला, सत शब्द सुख धारा। हाँ, तुम भी माया, हम भी माया, माया रावण रागो। अरे तुम भी माया, हम भी माया, माया रावण रागो। म्हासूं गुंज करो तो बाला, म्हासूं गुंज करो। सूक्ष्म वेद से लागो, सूक्ष्म वेद से लागो बाला, सत शब्द सुख धारा। हाँ, गगन मंडल चढ़ पिया जी ने परसो, गगन मंडल चढ़। रूप वरण से न्यारा बाला, सत शब्द सुख धारा। अरे सूक्ष्म वेद रा भेद नियारा, चारूं वेद विकारा। ए सूक्ष्म वेद रा भेद नियारा, चारूं वेद विकारा। जिण अंछर से सायर फाट्यो, जिण अंछर से सोई सब रा किरतारा, सोई सब रा किरतारा बाला, सत शब्द सुख धारा। ए गगन मंडल चढ़ पिया जी ने परसो, गगन मंडल चढ़। रूप वरण से न्यारा, ओ रूप वरण से न्यारा बाला, सत शब्द सुख धारा। ये धरा दसंती यूं सत भाखूं, राखूं टोक तुम्हारा। अरे मैं धरा दसंती यूं सत भाखूं, राखूं टोक तुम्हारा। सुख सागर में बवरी मिलेंगे, सुख सागर में सत परणाम हमारा, सत परणाम हमारा बाला, सत शब्द सुख धारा। हरिराम जी महाराज की, सर्व संत महापुरुषों की। ऐसे माता सीता, हे लक्ष्मण, तुम भी माया, हम भी माया, माया रावण राखो। जो ये दिख रही है मारणा काटणा, राज करणा, राज छीनणा, ये जो भी घटनाक्रम है, ये सब माया रे अंतर्गत है। ये माया रो बड़ो भारी खेल है। और माया अतीत परमात्मा ऊं कैसो मिल्यो जावे, माया पति परमात्मा ऊं कैसे मिल्यो जावे, वो उपाय बतावे कि मासूं गुंज करो तो बाला सूक्ष्म वेद से लागो। सूक्ष्म वेद रा वेद निराला, चारों वेद विकारा, जिण अंछर से सायर फाटियो और वो ही सब रा किरतारा। जी अक्षर सूं शिला तिरी ही, वो अक्षर ही सबरो किरतार है। और बी माया पति परमात्मा मिलण वास्ते बी दो अक्षर नाम रो सुमरण करणो पड़ी। यही माता सीता लक्ष्मण ने ज्ञान दियो हो। हनुमान लक्ष्मण कहे, सीता कहे राम, रामदास उपदेश बिन कहाँ नहीं विश्राम। सबको यही उपदेश है, समझर करो विचार। रामदास एक राम बिना बहुत जात संसार। सतगुरु के उपदेश सूं हम सिंवरिया नित प्रेम, नित नेम। आदि अंत बिच रामदास रह्यो एक ही प्रेम। रामदास जी महाराज के मैं ही राम नाम ने कैसे सुमरियो? हम सुमरिया नित नेम। देखो, दो प्रकार रा भजन विया करे, एक तो नित नियम, एक लिवबद्ध। ध्यान दे सुण, नित नियम के भाई आपां नियम ले लियो कि भाई 24 घंटा मूं 1 घंटो राम राम करां। प्रथम में नियम लेणो पड़े। हम लिया नित नेम, हम सुमरिया नित नेम, नित नेम, नित नेम में बड़ी ताकत हुआ। नेम जगावे प्रेम ने, प्रेम जगावे जीव, जीव जगावे सुरती ने, सुरती मिलावे पीव। नेम रे साथ राम भजन। नेम ले लियो 1 घंटो, 2 घंटो। धीरे धीरे ये नेम कांई करी, परमात्मा रे प्रति प्रेम ने जगाई, और प्रेम जाग जाए तो फिर प्रेम रे कोई नेम नहीं वे। फिर तो रात दिन चलते फिरते उठते बैठते वो ही सुमरण। तो सर्वप्रथम है नियम। नियम लेवो, अरे लेवो कांई, नियम लेणो है। जो कुछ भी नहीं करे, देखो ध्यान दे, ये अपने सबरी बात है, कोई थे मैं अलग नहीं है भाई। सत्संग में आओ तो ये विशेष नियम लेवो आप, जो कभी राम राम करे ही नहीं। देखो, ये करणी कोई इतनी सरलता नहीं वे। कुछ 1 मिनट भी नहीं बैठे, वो 15 मिनट रो नियम लेवो पहले, 15-20 मिनट रो नियम लेवो कि भाई आज मैं 15-20 मिनट बैठ, एक आसन माथे बैठ और राम राम करो। धीरे धीरे बीने बढ़ाओ। बढ़ी कैसे, भक्ति कैसे बढ़े, पौधो कैसे बढ़े? पौधा ने समय समय माथे पाणी पावे ना, पौधो बढ़े। राम राम करो और साथ में सत्संग सुणो, तो सत्संग सुणनो अपनी भक्ति में बढ़ोतरी वे। भक्ति बीड़ा जब उगसी, करणी पूरम पूर, दादू साधु संगत जल पोख बिना सूख जावे अंकुर। बीज बीज दियो और बरसात नहीं हुई तो बीज अंकुरित थोड़ी वे, वो बीज खत्म हो जाए। तो नेम ले फिर संगत सुणो तो राम भक्ति ने बढ़ाओ। फिर हिम्मत राखो थोड़ी, देखो हिम्मत बिना कीं नहीं वे। हिम्मत तो थोड़ी राखणी पड़ी, माडा ही बैठो पर बैठो। पहले दिन तो मन तो छोड़ो, मन तो बड़ी गहरी बात है। पहले दिन तो तन भी थिर नहीं वे, कणे एन करां, कणे एन करां, कणे कीकर करां। धीरे धीरे थिरता भी आए, पर पहले कोशिश करणी पड़ी आपने। जो 1 घंटो राम राम करे वो अपना राम राम ने बढ़ाओ। राम राम करो, ये राम राम ही सार है, संगत रो सार कांई है? अरे संगत नहीं, चारों वेद सब संतन मिल संत दास, और मथिया चारों वेद। संतदास जी महाराज के सब संत मिल और चारों वेद मथन करियो, और चारों वेद मथन कर और बीरो सार घृत रूप में कांई निकलियो, वो राम जी रो नाम ररो और ममो निकलियो। तो सार यही राम राम है, पर इत्तो ये क्यों कहणो पड़े है कि ये वो करीजे होरो कोनी है। अब घणो ही राम राम करणो सा, कहणा वो तो हाव सरल है, पर करने वास्ते इने जीव ने बड़ा हेला मारणा पड़े है, क्योंकि गहरी नींद में हूतो रहे, कोई एक दो हेला थोड़ी जागे, कई हेला मारणा पड़े। तो राम राम आप करो, बढ़ाओ, नित नेम करो, नित नेम करो, फिर लिवबद्ध भजन स्वतः शुरू हो जाए। चलते फिरते, उठते बैठते, जागते सोते, ये बात बाद री। नेम लेवो। मैं कई दफे सत्संग में जयमल जी री चर्चा करां, जका मीराबाई रे बड़ा पिताजी बीरमदेव जी रा लड़का राजा जयमल जी, और बेने 4 घंटा राम भजन रो नियम हो के वे 4 घंटा राम राम करता तो बीच में उठता नहीं है। और कह्यो कि यदि म्हारे राम भक्ति में कोई विक्षेप करेला तो बीरी मैं गर्दन काट दूंगा। पास में वो खांडो रखता, ए तो वेको पक्को नियम। बाकी समय आप कोई काम कर सको, नींद में जगा सको, पर राम भक्ति में नहीं जगा सको। के भाई बैठा मंडोर रा जो राजा हा, राजधानी मंडोर पूर्व में, 18 भाई आया रा रिश्तेदार कोई, एक अणबणती जणा बेने पतो चलियो कि 4 घंटा तक तो वो राम राम करे, बीच में उठे नहीं। तो आपां कांई करो, सेना ले जाय हमलो कर दो और मेड़ता ने लूट लो। मंडोर री सेना आ खड़ी हुई मेड़ता री सरहद माथे। पतो चलियो सबने, मंत्री संतरी सारा अव्यवस्थित वेगा के भाई सेना तो आई खड़ी हुई और जयमल जी अपणा राजा है जिका राम भजन में बैठा है। अब कैसे हुई? अब उठावे कुण बेने राम राम मूं? और तो कोई री हिम्मत नहीं वे। माँ ने कह्यो, माँ गई, कह्यो जयमल जी आप, जयमल ऐसे बोले रे, ऐसे बोलते ही जयमल जी के माँ, 9 मास तक तू गर्भ में राख्यो, वो ऋण है म्हारे माथे थारो। थारी जगह कोई दूसरो होतो तो बिने मैं जिंदो नहीं छोड़तो। मने 4 घंटा राम राम में विक्षेप नहीं करणो, क्यों आई है तू? के बेटा, मंडोर री सेना चढ़ाई कर दी है, मेड़ता ने लूट ले। ए माँ, जिको परमात्मा पूरी सृष्टि री रुखाली करे है, म्हारो मेड़तो न्यारो कोनी है, बीरी दृष्टि मूं अलग नहीं है, वो परमात्मा जाणे, बीरो काम जाणे। बैठ गया जयमल जी राम राम में और केवे कि भाई जयमल जी रे वास्ते भगवान कृष्ण बाहर चढ़न आया। ये भक्तमाल जी में आज प्रसंग आवे, नाभाजी री भक्तमाल में भी है, सुखशरण जी महाराज री भक्तमाल में भी है, रामदास जी महाराज री भक्तमाल में भी है कि जयमल जी रो ही रूप धारण कर और भगवान कृष्ण पधारिया हा और युद्ध करियो हो और बी युद्ध में विजय वी ही मेड़ता री सजनो, जयमल जी वास्ते भगवान बाहर चढ़न आया हा। पर ऐसो नियम वे जद वे है। तो कहने रो भाव ये है, धीरे धीरे सब हो जाए, पर आप प्रथम में नियम लेओ। रामदास जी महाराज के सबको यो उपदेश है, सतगुरु के उपदेश सूं हम सुमरिया नित नेम, आदि अंत बिच रामदास रह्यो एक ही प्रेम। एक सरीको ई राम नाम रे प्रति म्हारो प्रेम रह्यो, म्हारा प्रेम ने कोई डावाडोल नहीं कर पायो। काटूं तोने जीभड़ी राम बिना कह बैण, रामदास एक राम बिना और कुण है तुम्हारो सैण। रामदास जी महाराज कह रहे, राम जी बिना अपनो सैण कुण है? अपनो सैण कोई नहीं है, अपनो सैण राम जी है भाई। हरि सम प्यारा प्यारा कोई नी म्हारी, हरि सम प्यारा। समझ संभालो राम नी, समझ संभालो राम। जीवतड़ा रक्षा करेली, जीवतड़ा रग गाइए। मुआ ले जावे धाम ली। साथ देवे है, दुख में साथ कोई नहीं देवे भाई। सुख रा तो सो ही सगा हेली, सुख रा तो सो ही। अंत चले नहीं साथ हेली, अंत चले नहीं साथ। हरि समय प्यारा प्यारा कोई नहीं म्हारी हेली, हरि समय प्यारा प्यारा। समझ संभालो राम हेली, समझ संभालो राम। अरे नहीं रे कुटुंब संग आविया म्हारी हेली, नहीं रे कुटुंब। नहीं रे कुटुंब संग जाय हेली, नहीं रे कुटुंब संग जाय। अरे अठे मिलिया ने अठे बिछड़ां हेली, अठे मिलिया ने अठे जाने जुरे रे बलाय हेली, जाने जुरे रे बलाय। हरि समय प्यारा प्यारा कोई नी हेली, हरि समय प्यारा। समझ संभालो राम हेली, समझ संभालो। अरे कांसा तो मखमल फेरता हेली, कांसा तो मखमल। तेल फूलेल लगाय हेली, तेल फूलेल लगाय। मजला मजला चालता हेली, मजला मजला। मुआ काग नहीं खाय हेली, मुआ काग नहीं खाय। हरि समय प्यारा प्यारा कोई नी हेली, हरि समय प्यारा। समझ संभालो राम हेली। अरे इत कर मन ने बूझ ले हेली, इत कर मन ने। दिल अपना में जोय हेली, दिल पेली तो प्यारा घणा लागता हेली, पेली तो प्यारा घणा। सोई तेरा बैरी होय हेली, सोई तेरा बैरी होय। समझ संभाळो रामली, समझ संभाळो राम। अरे समझावे सुखदेव जी ली, समझावे सुख। चरण दास चित राखली, चरण दास चित राख। अरे मानखो जनमे मूंगो घणो एली, मानखो जनमे मूंगो। वेद भरे ज्यांरी साखली, वेद भरे ज्यांरी साख। बोलो राम जी महाराज की, श्री रामदास जी महाराज की। वाह वाह, कोई अपनो है नहीं सजनो।